कंडियारो लॻ ॻोठ अहमद खान नारेजो में चुल्ह मां चिणग उथण करे 15 खां वधीक घर सड़ी राख थी विया। तेज़ हवा लॻण सबबि बाहि बेकाबू थी वई। पौरियतनि जे घर में पयल क़ीमती सामान सोना ज़ेवर समेत अलह तलह सड़ी विया। बाहि लॻण सबबि मुतासिर रेवड़ो मेघवाड़, चमन मेघवाड़, पप्पू मेघवाड़, फोटो मेघवाड़ समेत ॿियनि जा घर सड़ी विया। इन मौक़े ते यूसी दौड़ बाज़ार जे वाइस चेयरमैन शाहनवाज़ मक्सी वाक़े वारे हंधि पहुची वियो। बाहि मथां फायर ब्रिगेड जी मदद सां ज़ाब्तो आंदो वियो। सिंधु दरिया मां निकिरंदड़ 6 तकरारी कैनालनि ख़िलाफ़ सेहड़ में JUI तरफ़ां कार्नर गॾिजाणी कई वई। गॾिजाणी में 100 माण्हुनि शिरकत कंदे कैनालनि ख़िलाफ़ सख़्त नारेबाज़ी कई। इन मौक़े ते JUI डोकरी जे सदर मोहम्मद इस्माइल जत्याल, जनरल सेक्रेटरी नसीर भुट्टो ऐं ॿियनि चयो त सिंध हुकूमत सिंध जो सौदो करे छॾियो आहे। अगरि सिंधु दरिया मां हाणे को बि कैनाल निकितो त अवाम उञ विघे मरी वेंदी। हिकु त सिंध खे उन जे हिसे जो पाणी अॻु ई कोन थो मिले, अगरि वधीक कैनाल कढिया विया त वेतर ज़मीन बंजर थी वेंदियूं। न्यू सईदाबाद भरिसां ॻोठ अवल छछर वासी हैदराबाद जे सोशल वर्कर यूनिस राजड़ मथां हमले में क़त्ल थींदड़ संदसि घरवारी ऐं 9 महीननि जो मासूम पुट जी ताज़ियत जो सिलसिलो जारी आहे। जॾहिं त इस्पताल में ज़ेरे इलाज संदसि ॿियो पुटु क़दर हुसैन राजड़ बि 9 ॾींहंनि बाद ज़िंदगी जी जंग हाराए वियो। वाक़िए बाबति हैदराबाद जे हटड़ी थाणे ते केस दाख़िल आहे। पुलिस कार्रवाई कंदे 4 जवाबदार बि गिरफ़्तार करण जी दावा कई आहे।